कहत रहे कि दाल गिरे बाबा घी गिरे बाबा कहत रहे कि घी गिरे तन टोन बना दो दलिए में गिरो काहे दाली में गिरे सुअरी के लीढ़ा पर मत गिरो मंटुआ अरे ढेर दिन से बटोरले बड़ा सा घी बटोरले बनी हे महाराज यहाँ के दाल ले आइल बने प्योर रहर के हो अपन अपन घीवा डाल दस अरे हमार तो पान एक एक चम्मच डाल दस डालो सताली में पानी जे बह चले छो बाबा अपन कटोरी है ले आई काहे के कटोरी कटोरी ले बनी माथे वही में दलिया दाल ले आइल बनी हमारा कहा 250 ग्राम हो गइल घी डलवावे के बा अच्छा एगोरी लेदारी सेट सॉन्ग कहल जाला करे वहां के तो पूर्वी के जवाब हमरा दिहल जरूरी रहल है बाकी देव प्यार और लव ना जाला हो जाला प्यार जब हो जाई तो जल्दी टूटी ना आ टूट गई तो जने जे प्यार रहबे ना कोई ई मत कह जे जुटी ना टूट गई तो जने जे प्यार रहबे ना कोई प्यार हो जाई तो जल्दी टूटी ना आ टूट गई ते हमार बाचा जान जे है जे प्यार तू हमरा से कोई ही ना जीत के पापा हो गए रोवत आँखी में लोर भर के आवत पिया काहे रोवता रे काहे रोत रे बोला बोला तनी हमरो से कह तेरा आँखी में के लोर देखता नहीं तो हमरो आँख लोराए लागल बोलो पिंकी का बात बा काहे लोर निगतारू हो अरे काहे रे का भइल बोलू अरे काहे रोत बोल ए जा बोला जाए हम का कही और कैसे कही हाँ पर मुहावे से नु कहबू हाँ कि परबो बाबा के ए जान का अब हमने के मिलन ना होई हाँ काहे से कि हमर शादी ठीक हो गइल बा हाँ हमर भाई बाप हमर शादी ठीक कर देले बड़न हाँ ए जान बोल हम जीवन भर तारे के गुलाब के फूल दे के प्यार कइले बनी हाँ गुलाब नियन तारे के सजौले बनी हाँ ई जुदाई हम कैसे बर्दाश्त करब ए जान बोला ना ई जुदाई हमसे बर्दाश्त ना होई हाँ काहे से कि हमार मिलन तहार मिलन अब लास्ट बटे अब हम अपन ससुरा चल जाए अब हमार तहार से मिलन ना होई काहे से कि अब हमार देह में हड्डी घसाए वाला बटे अच्छे कहत नहीं काहे जो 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 तोहरा से मिलन ना हो ना का माई बाप भाई दबाव देले बा दबाव दे देले बा प्रेमिका कहता रही हमारे रुके ना रोवाई लगता होई अब जुदाई जबरन हरदी के रंग अब चढ़ावल बायजा अब मिलन ना होई पहरा लगावल बायजा मिलन ना होई पहरा लगावल बायजा
आज तक हम जिंदगी भर तहरे से प्यार कैले बनी। हम अपन ससुरा अपन मर्जी से नहीं खींच एमा हमार भाई बाप की दोस्त बा। हमार भाई बाप शादी ठीक कैले बड़न तो हम शादी करतनी। ई जुदाई हमसे बर्दाश्त ना होई। यही से कहिला ई जिंदगी कोई के अमानत ना होला। ई जिंदगी कोई के अमानत ना होला। क़यामत से पहले क़यामत ना होला। यही से कहिले दुनिया के लोग प्यार सोच समझ के करिह, काहे से कि प्यार के जेल से जल्दी जमानत ना होला हो। आंखें में से खून मत चुआ, आंखी में से खून मत चुआव। प्यार मुलायम होला, प्यार कबो अखरा ना होला। अब प्यार के जोखे खातिर कोनो किलो और बटखरा भी ना होला। चर्चा तोहरा हमरा प्यार के सगरे गांव जवार में होता। वो लड़कियां कहतिया चर्चा बा तोहरा प्यार के सगरे जवार में। दुकानी पाइल बनी दुगाल बात बतियाई तारा से और भीतर पियल रहे। कोई के बहाना आइल बानी मोहरी दुकान पर। कोई के बहाना आइल बानी मोहरी दुकान पर। बेटी शादी के कार्ड पर छपवा बोल पाए जा। अब मिलन ना होई, अब मिलन ना होई। पहरा लगाओ लिखल बा आयुष्मती कुमारी पिंकी आत्मज प्रभुनाथ तिवारी जिला सारण छपरा महेंद्रनाथ धाम पढ़ लेनी। अभी हमारा जिला भोजपुर बाबू कुंवर सिंह की धरती से विमा ग्राम से पैसा हमारे ठाकुर परिवार बहुत बहुत रुपया पुरस्कार दिहल। प्रमुख साहब जी जब तक रवा जी प्रमुख रह हतना बढ़ चढ़ के जे समाज में भाग लेला वो कब चुनाव हारी। नारायण जी माता रानी रे आप हमेशा कृपा बनाई। हम कौनो बहाना क के दुकान पैनी है कि एक बार अपन जान से मिल ली अन तो अब मिलन ना होई। काहे से के लास्ट मिलन बा। ए जान हम अपन दिल की दुख का कही और कैसे कही। हमसे ई दुख का हाथ बाना। हम का कही रौरा के आंखों में रखते हैं काजल की तरह, उठों पर रखते हैं मुस्कान की तरह। आंखों में रखते हैं काजल की तरह, ओठों पर रखते हैं मुस्कान की तरह। आप मानिए चाहे मत मानिए, आपको मानते हैं हम भगवान की तरह। हम उतारा के बोलो से कम ना माने कौना लो से दिल दिल से मिलता है। दीवाना बड़ी मुश्किल से मिलता है। जो दीवाना दर दर का ठोकर खाता है वही जाकर एक दिन मंजिल से तू जा
सदा सुख रहियो, खुश रहियो। रोई ले रात रात भरी नरवा सब मोहब्बत होई। लोर से मुंह धोई ले दूसरा के हम मोबाइल अब बात नहीं होई। दूसरा के मोबाइल से बात करता नहीं। धनु बबुआ तार चैनल का नाम का है? पुष्पा म्यूजिक वर्ल्ड। पुष्पा फिल्म्स और रौनक फिल्म्स, कनक कनक फिल्म्स। ये प्रोग्राम के बोर्ड के भी तने फोटो बना के लिख के डाल दे, चैनल के नाम बता दे। जबकि जवार के गांव के लोग अपन कार्यक्रम देखी तो तुरंत मांगो लोग चली आवे। कि तोहार फोटो बाउंसर के देखावल बाया जान। तार भैया बा ई चाल तार भैया बा चलल होई। तार मंटुआ भैया बा हो छोटका बाउंसर रखले बड़े से। ए जा बोलो टोला में तू मत आई हो, काहे से कि हमार भाई तार फोटो देखा के आ सब बाउंसर रखले बा, बाउंसर के तार फोटो चिन्हा देले बड़न। ए जान तू मत आई है ना तो तारा पे कुछ खतरा हो जी तो हम कैसे जियम? कम से कम तार नामो सुन के तो जियम ना। तार फोटो बाउंसर के देखावल बाया जान। अब मिलन ना होई, अब मिलन ना होई। पहरा लगावल डुमरा प्रखंड प्रमुख श्री धनंजय मास्टर साहब जी 10,000 रुपया पुरस्कार देनी। हमरा जुम्मन मास्टर के भी पुरस्कार देनी। बाबू टोन बना कर लास्ट में मास्टर मुन्ना भुला जा पहिरे के प्यार के
बाजी हार के भी जिए का पड़ी हाथ में हाथी तो सरा नाम के चढ़ावल बाये जान अब मिलन ना होई अब मिलन ना होई पहरा लगावल बाये जान मिलन ना होई पहरा लगावल बाई जान अब मिलन ना होई पहरा लगावल बाई जान अब मिलन ना होई पहरा लगावल